अनन्तकोटि रवा ब्रह्म रुद्रेन्द्रादिवन्द्य भक्तवत्सल भवरोगवैद्य शरणागतवज्रपञ्जर आपद्बान्धव अनाथबन्धो अनिमित्तबन्धो पतितपावन महारोगनिवारण महादुरितनिवारण महाबन्धविमोचन भयकृद्भयविनाशन कृपावारिधि, देवदेवोत्तम देवशिखामणि कपटनाटकसूत्रधार नित्य सत्यसङ्कल्प मुक्तामुक्तनियामक मोक्षधर सुवै कुण्ठपति वैकुण्ठविहारि त्रिधाम त्रिगुणवर्जित जगज्जन्मादिकारणजगत्पते जगदत्यन्तभिन्न जगदीश जगदुद्धार जगत्स्वामी जगद्विलक्षण जगन्नाथ विश्वकुटुम्बे विराटमूर्ति हे हे शुभाङ्ग परममङ्गलमूर्ति कोमलाङ्ग कस्यामि केशवादी रूप व्य रूप अजादिूप रूप आत्मा अन्नमयादिरूप अनेकमन्त्रप्रतिपाद्य सर्वसारभोक्त अष्टैश्वर्यप्रदात ॐकारशब्दवाच विशिष्टतारतम्यवाच अनन्तारन्तशब्दवाच अनुमहद्रूप शङ्खचक्रपिताम्बरधारि कमलाक्ष कमललाभ वनमालाशोभित कौस्तुभभूषित सुवर्णवर्ण नवरत्नकुण्डलधारि कस्तूरि श्रीगन्धलेपन गरुडारूढशोभित कामधेनु श्रीवत्सलाञ्छ कल्पवृक्ष चिन्तामणि चिराब्धिशायि शेषशायि वटपत्रशायि खगवाघन देशकालगुणातीत अनन्तब्रह्म अनंत शक्ति अनंत मूर्ति अनंत कीर्ति पुराण पुरुषोत्तम अक्रूर वरद अंबरीश वरद नारद वरद प्रह्लाद वरद गजेन्द्र वरद मुचुकुंद वरद ध्रुव वरद विभीषण वरद

वेणुगोपाल वेणुगोपाल वेणुनादप्रिय षोडशसहस्र गोपिका प्रीतिविलास अहल्याशापविमोचन द्रौपदी अभिमान रक्षक दुष्टजनमर्दन शिष्टजनपरिपालन परिपालन मुकुन्द मुरारे कंसारे असुरारे दैत्यकुलसंहार क्षात्रकुलान्तक सोमकासुरान्तक हिरण्याक्ष हिरण्यकशिपुसंहार शिशुपाल दन्तवक्त्र शिरच्छेदन प्रभुकुलोद्भव दशरथ कौसल्यानं सिन्धुरवरद सीतापते श्रीरामचन्द्र यदुकुलोत्पन्न यदुकुलोद्धारी यदुकुलतिलक यदुकुलश्रेष्ठ वसुदेवदेवकी नन्दन यशोदाकन्द वृन्दावनवासि गोपकुमार गोकुलद्वारकावास गोवर्धनोद्धारी काली अमर्दर पाण्डवबन्धो पाण्डवपरिपाल पाण्डव प्रिय सुदामसख रुक्मिणी वल्लभ सत्यभामाप्रिय गोपीजन जतचोर गोपाल कृष्ण जनक प्रयाग पम्पापती गुलगञ्जि माधव रामेश्वर सेतु माधव नारायण श्रीरङ्गनाथ वड्डी जगन्नाथ वड्डी जगन्नाथ